जय जय सियाराम, जय देवरिया। तो ए बेरा बाबा गोपालपुरिया फटाफट देवरिया के दू तीन गो निम्मन खबर समाचार रउआ सबके सुना देता ने। एमे काल्हियो वाला बा, काल्हियो कोनो विशेष समाचार ना रहे ना आजुए बा, लेकिन हाँ होली के जो त्यौहार बा वो आज देवरिया में जगह जगह पर बहुत धूमधाम से मनावल गईल बा। हम आगे बढ़तनी कि पथरदेवा की मेदी पट्टी में शिव मंदिर पर जौन भगवान भोलेनाथ शिव के मंदिर बा, वहाँ श्रद्धालु लोग फूल के होली खेलल, एक दूसरे पर फूल अर्पित करी गई और फूले के होली खेलल गई, जो बहुत ही अच्छा बात बा। ये अच्छा परंपरा बा। शुरुआत तो ना कर सकल जाला, बहुत पहले से लोग फूल के होली, पुष्पन के होली खेलत आवता। तो ये काफ़ी अच्छा बा, मंदिर में भगवान के संगे होली खेले के चाही। ओकरी बाद एगो और समाचार बा कि सलेमपुर में एगो मंदिर से एगो परिवार का अकेला बा की मूर्ति हटा के बाहर रख देला बा। ई कहता कि जमीन हमारा। ई सलेमपुर क्षेत्र की मालीपुर गांव के घटना है। तो ऐसा ना होके चाहिए। खैर पुलिस वो परिवार पर शिकंजा कसले बा, ओके गिरफ्तार कैले बा, लेकिन जो भी होके सरकार के सोच समझ के प्रशासन के एमे कदम उठावे के चाही। अगर जे दोषी बा ओके सजा मिले के चाही, लेकिन अच्छी तरह से छानबीन कैले की बाद। अब हम आगे एगो और समाचार पर बरहज और एकौना थाना क्षेत्र जो बाने कुल, ये दोनों थाना क्षेत्र में लगभग ना माने 4 गो किशोरियन कुल के अपहरण के मामला आयल बा। ये जो कोनो बहुत अच्छा बात नहीं किया, लेकिन फिर भी एक छानबीन अच्छा तरह होखे के चाही। काहे कि हर मामला के मतलब पहलू एक के ना होला, और भी हो सकेला। तो प्रशासन खैर छानबीन करबे करी, कानून प्रशासन पुलिस अपन काम करी, ये पूरा उम्मीद बा। अब आगे बढ़त हम फिर से कहता नहीं कि आज देवरिया में धूमधाम से फगुआ के त्यौहार मनल है। गांव गांव में लोग फाग गावल है, का कहल जाए अबीर गुलाल उड़ावल है। दरअसल परसों पूर्णिमा जौन रहे ना वो काल्हिए रहे, और रात में 12 बजे के बाद कुछ गांवन में बुझी भिन शहरे होली जलावट गई। होलिका दहन की बात सम्मत जरौले की बात काल दिन भर बुझी कि मतलब ओके वहीं छोड़ दहल जाला, या कुछ लड़का अपन का करे ना कुल है जाके राखी कपारे पोत के एक दूसरे से कानू माटी के होली होला, ढूर खेल होला, गोबर सोबर भी लोग फेंकेला, लेकिन हाँ सीमा में रह के आज होली के त्यौहार मनावल गई है। तो छिटफुट एक आध जगह के छोट मोट कोनो चीज़ नहीं, तो बहुत आराम से शांतिपूर्वक देवरिया प्रशासन के बहुत बहुत धन्यवाद बा कि कहाँ रुख अख्तियार करत तू एकदम कायदे से इस संपन्न करोले बा। तो अब हम आगे बढ़ब या सुनी ना अगला जो समाचार रही उस समाचार ना रही। आजे हम बात करब पैना गांव की। जैसे पिछला एगो हम जौन बटकही लेके आयल रहनी, एगो जौन अपन देवरिया के ऐतिहासिक एगो गर्व करे वाला जौन घटना हम लेके आयल रहनी, सुदाजी बाबू के जौन अंग्रेजन के दांत खट्टा कर दिले रहने। उनके जौन 40 बीघा भारत सरकार जगह दिले रहे जेल से छुटले की बाद नैनीताल में, वो भूदान में वहू के दान कर दिले रहने। वो अपनी कहाँ के रहने, बनकटा जौन विकास खंड बा देवरिया के बनकटा, वहाँ के वो गाँव के उ रहे वाला रहने, हिरौली बघेल के। तो वो बा यही में रौदा एमे हमार जौन हमार का महाराज आपन देवरिया के जौन चैनल बा ऊपर वो रौदा देख सके नहीं। हम वो लिंक में भी देवी। अगला जौन हम वीडियो लेके आए ओमे यही तरह के एगो ऐतिहासिक एगो राष्ट्रीय जौने से राउर सिनेमा गर्व से चौवा हो जाए शायद न, स्वतंत्रता संग्राम के ऐसा पहला घटना हुई। हम बात करब पैना गांव की। देवरिया के पैना गांव वैसे तो नामी गांव है, वो गांव के हम बात करब कि 1857 में कौने ना वहाँ के लोग बढ़ चढ़ के स्वतंत्रता संग्राम में हिस्सा ले रहे, अंग्रेजन के दांत खट्टा कर दिले रहे। तो तनी मन इंतजार करी। अब भोजन पानी कैले के बाद बाबा गोपालपुरिया सीधे रउआ के पैना के अद्भुत ऐतिहासिक सिनेमा गर्व से चौवा करे वाला कहानी लेके अइहे। महाराज देवरिया कबो पीछे नहीं के रहल। देवरिया में बहुत कुछ ऐसा बा जाने के, समझे के, सुने के, जौने से हमनी नहीं हमने के बच्चों सुन के गर्वान्वित हो जाइए कुल। तो अगला कहानी रही पैना गांव के स्वतंत्रता संग्राम में ओकरी योगदान के अद्भुत कहानी लेके बाबा गोपालपुरिया हाजिर हुई हैं। तब तक नमस्कार बा सुनी ना।
अगर चैनल आपन देवरिया अगर पसंद आवता तो लाइक करें, सब्सक्राइब करें, शेयरो कर दिल करें महाराज अपनी लोगन में। अब 5 मिनट के वीडियो हो गया, अब ज़्यादा समय हम ना ले, लेकिन हाँ अगला वीडियो जरूर शेयर करी, अपनी बच्चों के भी सुनाई पैना गांव के अद्भुत ऐतिहासिक वीरतापूर्ण कहानी। तो तब तक खाली नमस्कार बा। हाँ अगला वीडियो के इंतजार करी। नमस्कार नमस्कार नमस्कार। जय देवरिया जय देवरिया जय देवरिया। भारत माई की जय। जय जय भारत माई।